जय श्रीमन नारायण। आई रहो तब के फिर से एक बार भजन भाव के दरबार में ले चलतनी। आज के भजन एक समाज के ऊपर बा। आज के भजन एक समाज में जो लड़का लोग अपना माता पिता के साथ करत लोग ओकरा ऊपर बा। लड़का के जब विवाह हो जाला तो विवाह भइला के बाद कुछ दिन के बाद लड़का अपना माता पिता के भुला जाला लोग। अब फुटानी करे लगला लोग। बाबुए जी के कमाई पर फुटानी आ बाबुए जी के अनदेखा करे। ऐसा ना होके के चाहिए। लगभग ही हम घर घर में ई देख रहल बा। यही से कुछ दिन पहले मानव कहन स्वर्गीय गायत्री बाबा यह बात के जनता के बीच में रखले रहे। आज उनके चीज हम रुआ सभे के बीच में भेजता नहीं। एकरा के गौर से सुनब आ एकरा पर विचार कर। आई भजन के भाव में रुआ सभे के ले चलते हैं। कीता चे को हतबानी आखी ते जवन हाल देखनी। ये हम सत्य बात कह रहा बा। कीता चे को हतबानी अरे आखी ते जवन हाल देखनी। कल जुग के कामाल देखनी ना। गीता चे कहत बानी आखी ते जवन हाल देखनी। कल जुग के कामाल देखनी ना। माई के फाटल बिया कुर्ती बाबू के मिलत नहीं खे तुरती। माई के कुर्ती फाटल बा ब्लाउज फाटल बा बाबूजी के खैनी तक नहीं आ लइका फेरे माई के फाटल बिया कुर्ती बाबू के मिलत नहीं खे तुरती। माई के फाटल बिया कुर्ती त बाबू के मिलत नहीं खे तुरती। मिलत नहीं खे तुरती। मिलत नहीं खे
माई बाबू के बतर फाटल तो चवे चवे पपे वन काटो बाप मतारी के बतर फाटल बा चवे चवे पपे वन काटल बा आ तबो बबुआ के फुटानी जात नहीं बाबू माई के बतर फाटल चवे चवे पपे वन काटो माई बाबू के बतर फाटल तो चवे चवे पपे वन उनका बेटा के हाथ में रे तमीर माल देखनी कल जुग के कामाल देखनिया बाप मतारी कछन तारे आ लइका के फुटानी जात नहीं हाँ हाँ हाय राम गीत के अंतिम पर ध्यान से सुनो ना जाने कतना कमाल कियो जे फिल्म देखे जाला ना जाने कतना कमाल तरो जे फिल्म देखे जाला फिल्म देखे जाला फिल्म देखे तबीना पैसा के पाकिट भइल टाका थाल देखले कलज के कामाल देखलिया साचे कहत बानी आखित जवन हाल देखनी कलजुग के कामाल देखनिया साचे कहत बानी आखित जवन हाल देखनी कलजुग के